हेलो, राम राम जी सभी को। और मैं थाने कह्यो थो कि भाई सतियां को एक रह रह्यो है व्लॉग, ये जो राती जगो लगायो थो नी घरे, उस दिन का सतियां की है। तो थाने बता दूं थोड़ी बहुत भाई, किस तरीके से के धोक लागे म्हारे, के मान्यता है इसकी। इस बियां तो सती दादी के दाद और मूस मान ल्यो है। मैं तो सबसे ज्यादा भाई मूस की मानूं। म्हारे के है के छोरे के मूस हो गयो थो और मैं हिसार ऑपरेशन भी करवा लियो थो भाई उसको, मूस को कढ़वा के ने। बोळा साल की बात होगी, पण बलिहारा जोग झुके, जिदी झुके भाई, इनको रात को कम कम हो गया होगा भाई, 7-8 साल की बात है, जिद पहली की बात है। हिसार जाके ने रे चीरो लगवा के, और ये मेरी सासू है भाई, ऑपरेशन कढ़वा ल्याया था बिन मूस ने। और रमाण भी घणी हुई, 7 दिन बाद में वो टांको लगायो, टांको खोल्यो, नुहांता धुआंता सारो ही करणो पड़तो। फिर ये धोक तो हमें पहली बोल दी थी, पर यो गयो कोनी धोक लगाण ने, टाबर थो छोटो भाई, जानतो है कोनी। अर वो मूस है नी दोबारा हो गयो फिर उल्टो ही। फिर मैं न्यू सोच्यो भाई यो तो पक्को है दादी सती को ही है। फिर हमने तो स्कूटी ले ली थी, यूं तो टाबर जाया कोनी करतो, इसने सुबेरे सुबेरे आए तीज ने, तीज ने लागे बलिहारा म्हारे धोक भाई, आए तीज ने घाल्या करती, सुबेरे सुबेरे खाली पेट जाणो पड़े। नीरणावासी सबकी अपनी अपनी होए भाई, श्रद्धा अनुसार। देखो कोई माने कोई कोन माने भगवान ने, लेकिन मैं तो इयां इतनो मानूं, अंधविश्वास भी कोन करूं, लेकिन इतनो मानूं भाई है भगवान तो, देखो है ही भगवान है जिदी तो इतनो संसार चाले। तो एकदम से नी सही हो गयो। सात सतियां में सात तीज, अंधेरी तीज की लागे म्हारे, धोक लगातार लगवाई मैं भाई सात बार, एक बार भी नी उकण दियो। बस कुछ ही कोनी बलिहारा, सुबेरे सुबेरे आखा ले जान तो और गेरिया तो या जो झाड़ू है नी, या झाड़ू म्हारे का चढ़े है और झाड़ू की रिवाज भी है उरे भाई, मतलब रिवाज नी, यानी कि झाड़ू लगाणी पड़े, बा कह्या करया करे नी, बारी काढ के आणी पड़े भाई। सतियां के मंदिर में पूरे में, अर ये देखो कितनी झाड़ू इन्ने अर इन्ने पड़ी है, टाबरां ने बनाई थी वीडियो सही या दिखाई कोनी। झाड़ू और नमक की थैली इस तरीके से चढ़े है या। फिर यूं कोई देखे नी अगर तो यूं सोच ले नी कि भाई मूस म्हारे भी हो रहा है सतियां की, तो इयां कोनी होए या। आप आप की सीम में जड़े सती होयोड़ी होए नी, बलिहारा उठे उनकी उनकी मान्यता। मेरो तो माननो यो ही है भाई, बाकी या म्हारा जिस तरह हम राजगढ़ में रहा नी तो राजगढ़ का लोग बहुत जाए अठे धोक लगाण ने, सबके लागे लागे की बात हो जाए सारे की। लेकिन ये जो लोकल देवता होए नी, ये ज्यादातर आपणे के है के भाई मान ल्यो जियां जड़े जड़े इयां कह्या करे नी, समायोड़ा या सती होयोड़ा जिस तरह, उतनी जितनी जितनी आण की आण होए नी, जितनी जितनी जगह उतने मान्यता खूब हो। और जो भी मान्यता अगर आपां कर ल्यां नी तो लागे भी बहुत है, इसी बात कोनी है। ये देख ल्यो अठे म्हारे इयां धूप करां, मूर्ति मार्ति कोन रख्योड़ी आण की, के बेरो भाई पुराणे टाइम के इयां ही चालतो आ रह्यो, यो थान ही है। अठे सती होयोड़ा है, समायोड़ा आण के ऊपर यो बणा राख्यो है कमरो सो ऊपर। और ये सिंगार सिंगूर राती जगो अगर लगावां नी तो मान लो पूरो श्रृंगार चढ़ाणो पड़े आण के। तो ये काजल की और रोली की, मेहंदी की, सारी तरीके की जो है नी, ये मैं इनका टिक्की कर दूंगी सब ने भाई। पहली से जो भी करता आ रहा हूँ उसी तरीके से करां हम भी। और बियां देखे तो मन, मैं तो बहुत ही इयां सोचूं कि भाई बहुत बढ़िया लागे। तो मंदिर मंदिर बड्डो भी कोई होए तो बढ़िया ही काम हो जाए भाई, कोई अगर करे तो। आपणा लुगाइयां तो के होए भाई बोल्या हूँ, मैं तो इयां ही कह्या करूँ सीधी सी। बाकी बलिहारा म्हारे गाम में इब तो बालाजी को ही बन गयो, पहले तो मंदिर कोनी होतो। सतियां कई जांता धोक लगाण ने, बालाजी को ही मंदिर कोनी हो। अब तो काफी साल हो गया, 10 साल हो गया देख ल्यो। अब तो बालाजी को चोखो मंदिर बण्यो, दिखावांगा थाने कदे आगे सी। सावण में गीत गाता हम जाया करया करे लुगाई, राती रूती जागरण लगाया करया करे। मौको लाग्यो नी मेरो तो पक्को मैं रात री जागरण में जाया करूंगी बालाजी कम। और तो ये है। और हाँ, एक भाण ने कमेंट करे थो भाई, राजस्थान में थामी हो तो राजस्थान को परान क्यों कोन पहरो? तो भाणे सारी बार तो राजस्थान को परान को सुहावे नी। ये देख ल्यो, ब्याह में तो ड्रेस इतनी बनवा राखी भाई, कोई उन्हें ठुणे पहरण की है, कोई ब्याह शादी हो, कोई मंदिर में जाणो हो, ज्यादातर विशेष कर हमें जियां हवन मंदिर इस तरह का प्रोग्राम हो नी, जित तो मैं इस तरह की ड्रेस पहर ही ल्यां। इतनी तैयार करवा राखी मैं सारी देवराणी जिठाणियां, बाकी मेरी सासू और तो पहरे कोनी बिल्कुल ही, कदी कोन पहरी उनने तो। मैं तो फिर भी म्हारे तैयार करवा राखी। फिर ड्रेसां एक एक दो दो तैयार करवा भाई, इतनी भारी करवा नी भाण, पहर ही कोन जा हमेशा। और भाई रेगुलर में पहरे नी जिस तरह आगन थोड़ो सो और म्हारा आगन चाले जित परान है, यो सही है। वे रेगुलर में पहरे, हम ही ज्यादातर हरियाणा की रहेगी, म्हारे सासरे में राठा जित कम ही पहरे। मैं तो फिर भी ब्याह शादी में रियां पहर ल्यां हमारी, कोई भात होया, कोई और होया, जागरण है, होली दिवाली भाई यहाँ की ड्रेसां ने पहर ल्यां फेर भी। तो देख ल्यो भाण, मैं थाने पहर के दिखा दी है आज ड्रेस। बताइयो मेरी राजस्थानी ड्रेस किसीक लागी है। वही है म्हारे बेस भी है राजस्थानी, तो वो उस दिन पहर राखी ने, वो तो राजपूती ड्रेस ही म्हारी। वो है राजस्थानी बेस म्हारा। आ दूसरी और है सारे, मतलब आ नी, सती तो देखो एक ही है, बा मेन तो, पर वो सारे उरे से राजगढ़ से जावे कोई बणिया बुणिया जावे भाई, उरे उनने बनवा राख्यो यो, लगा के आवे, अणके टाबर जलमे की और ब्याह का और जोड़ा, और हमें देख्या करां कई बार धोक लगा के आवे उरे, अणने बनवा राख्यो दूसरो यो, इसमें या इस टाइप की वही फोटो रखवा राखी हो सके, कोई अणको पहले टाइम में बतायोड़ो होगो किसे ने। बाकी मेन म्हारे तो भाई सुण्योड़ो या ही है कि या जो सती दादी है नी म्हारे सारले गांव में हूँ, एक दूर सी हरियाणा में गांव है, थोड़ो सो होगो लगभग 8, 20 एक किलोमीटर दूर है। यो म्हारे मेरे देवर को छोरो है भाई ढोलू, यो आ गयो और मटावे कोनी, भी जबरदस्ती ले राख्यो है मैं वीडियो के माई, आणो कोनी चाहूँ मर्रा बट्टा टाबर। तो बताया करे म्हारी दादी और बताऊँ था भाई दाद सासू वगैरह जो भी बुढ़ला है नी बे के पाणी को घड़ियो लेके आई थी या उठे से उसके उनके उड़े कोई दोघड़ थी और बा दोघड़ लेके गई थी। फेर बोली के भाई मन्ने दोघड़ लेके बड़्यो कोन गयो होगो, कोई छोटो दरवाजो होगो जिद उसने किसे ने तानो मार्यो थो के भाई फलाणे गाम में फलाणा आदमी का बड्डो दरवाजो है, उसके जा, उठे आवेगी तेरी दोघड़ के। जिद बा यूं कहे के भाई दोघड़ ली लिवाई उरा आ गई थी और उरे नी बा सती हुई थी फेर भाई अणके साथ में जिस तरह। तो इस तरीके से बतावें भाई कहानी वरदान। ठीक है भाई, देखो मन तो मूसा आलो है नी, जो दो भूरे रंग का जो मूसो है नी बे, उनके लिए भाई बढ़िया सती दादी म्हारे एकदम सही है, चाहे पशु हो, चाहे आदमी का, मतलब भाई इंसाना का हो, या एकदम झड़ जाए। मेरो तो देखो भाई एकदम बिचास्योड़ो है, एकदम ही सही है। मैं तो मानूं भाई कि हाँ एकदम सही है। तो भाई देख लियो, थाने दिखा दिया है आज का। राती जगह में गया था, उसको आगे को मैं को भाई दिखावांगा, थाने कह्यो भी थो। तो ये है म्हारे सतियां का थान और हमें लगा रहे हैं धोक और झाड़ू झूड़ू लगा दी थी पहली। अब थाने थोड़ा बाहर से और दिखा दूँ, ये और भी आयोड़ा था धोक लगाण ने। अंधेरी तीज की लाग गई है, फिर खुल्लो खालो होणा हूँ। ये देखो पशु और है नी, या मतलब चल तो जाए, पर अणके उरे नी कोई मान ले उरे बैठे कोनी, जियां कोई पंडित वगैरह अगर बैठे हो नी तो एकदम सही हो जाए। पण परले परे एक और है, देखियो ये आओगो थोड़ो सो वीडियो में, वो रियो इनरली साइड में बैठे हैं एक महाराज, आ रहे हैं, कोई महात्मा को बतावे उड़े कोई परचो वगैरह होयो थो जिद उठे आ रहे हैं। ये मैं इन चाल पड़े हैं बेटा बटूबर सारा। और अब मैं वापिस चाल पड़्या। हाँ, गाड़ी ले गया गाम में, थोड़ी सी दूर है, ज़्यादा तो दूर कोनी, पर टाइम कम थो, लेट होया थी। इधर आजकल टाबरां यो ही काम है, मैं तो कहूँ गाड़ी गुड्डी में राजी होके लगाया उन्हें तो ही भगवान मान ले, पैदल चालण आलो। और फिर मैं तो ड्रेस भी भाई ये पहर ली थी, मैं पैदल कोन चाल्यो जा, झूठी कह हूँ के हुए, नहीं तो कह रो पैदल ही जाई आवां। पर पैदल चाल्यो कोन जा भाई, इतनी भारी ड्रेस हो जाए नी। चलो भाई ठीक है, बण्या रहो थोड़ी देर और वीडियो में। हाँ तो बेबे घर ना आ गए थे। अरे ये देख लो, 10 बज के 10 मिनट हो रही से। अरे झाड़ू पोछा करना पड़ेगा। और फिर भाई 2 घंटा सोऊंगी, 12 बजे ताईं झाड़ू पोछो होएगो, फिर 2 घंटा सोवांगा। तो ठीक है भाई, आज को व्लॉग को कर दिया एंड इसी के साथ। और वीडियो को लाइक, शेयर करो ना करो चाहे, मियाँ भी घंटे में शेयर करने थे। तो चैनल पर नया हो तो सब्सक्राइब कर दो भाई, और बेल आइकन को दबाना ना भूलें। और चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कर दो और लाइक जरूर कर दिया करा करो। बाय।